भोजपुरी के इतिहास अलग अलग ढंग से अलग अलग लोग लिखले हमें। वो भारत में ग्रियर्सन आयल हल बेचारा कलेक्टरी करी, कलेक्टर रहल, और वो अपने ढंग से भोजपुर जो बिहार में बा वही से भोजपुरी के उत्पत्ति के मानल है। माने स्थान के नाम से ओके बोली के उत्पत्ति। अब हमन के ये कहल जाला कि ऊ काल जो रहल है तो ओकरे रेखांकन के काल रहल है। जैसे समुद्र में कोनो टापू होखे और वो टापू जो बात उनके खोज कैले होखे, ओकर क्रिएशन नहीं काल मानल जाए। वो खोज के काल है, रेखांकन के काल है।